सुबह टाइम हो रहा है शाम का, 6:30 हो रहे हैं। ऊँ तो सूरज भी जा जू लिया, पर एक बार खेत में जाके आऊँ, कई दिन हो गए मन्नै जाए, उस खेत में पाणी पात देख आऊँ। ठीक है, एक उस खेत में जावांगे। इब पहला बल्ब चसवा के की जागी, आके चासूंगी। यो देखो वे, दिन छिप गया था म्हारा, देखो कितना सूखा पड़ रहा है, म्हारी तो गोर भी सूखी पड़ी है। आड़े में बिजली के ट्यूबवेल ये पाइप काढ रखे, इतने न्यू नाले खेत में भरे हैं, उरे इनका सूख जा है, इसमें तो अड़ंगे की चालत होगी। ये देखो, पाछले साल 40,000 का अड़ंगा पड़वाया था वे बाणो, 40,000 थोड़े ना होते। ये न्यू नाले इसके हैं, विक्की के काका के हैं ये आले। ये देखो कितना खड़ा हो गया पाणी की उसते नीचे नीचे। एक किल्ला उड़ै परे न, आड़ै मेरा 1.5 किल्ला है। चलो वो किल्ला और दिखा के ल्याऊंगी तुमने। ये ईब के ईख है, दो ही किल्ले मेरे ख्याल तै इसके काका धोरै। पहला हम ईख भी बोया करते, हमने तो लास्ट था म्हारा उस साल, रवि के पापा के जाए पाछा हमने नहीं एक टोई भी बो ली है गंडे की ईख की। तो देखो एक आधे किल्ले में बदलवावांगे देखां ईख, क्योंकि कई साल हो गए ना ईख बुए, तो 1-1.5 किल्ला में बदलवा के देखांगे, क्योंकि धान गेहूँ, धान गेहूँ बस ये हुए हैं। आधा किल्ला यो है, इसमें इतना अड़ंगा पाड़ा था पिछले साल। देख, देख सारी गोर म्हारे कन्नी क्यूकर दिखा रखी, दिखती होगी ना न्यारी है। ये देखो, मतलब इसा काम हो रहा है कसूता। न्यून आली तै उरे न धक रही है अर उरे न आली न्यून बढ़ रही है। बेरा ना क्यूकर तो धरती बाहवैं है, क्यूकर नी है ना। तो यो डोला दिखता होगा, काटना चाहिए कि नहीं काटना चाहिए? वे तम मैं बताइयो, गलत हूँ कि मैं सही हूँ। या गोर की सीध देख कितनी है, कितनी काट रखी है। मेरे तो घर की रसाई र पादर कदे रवि ए स्याणा होगा ना, जब आवेगी, इतना कोन्या आवे, इतना तो न्यूए बेगन खाड़े रहोगे जी ने। चाहे किसी ने कह लूँ, चाहे ना कह लूँ, कोई फर्क ना पड़े, ना मेरी कोई सुने। तो चुपचाप देखण में, रहण में फ़ायदा है, क्योंकि धरती बाहवै जब न्यू तो दिखणा चाहिए कि भाई डोला कितनी भीतर बढ़ रहा है, तो थोड़ा थोड़ा कट तो धरती बाहवै जब आदमी ने मारना चाहिए। पर ठीक है, जो हो रहा है, जिसा भी है। चलो, एक किल्ला उड़ै है, दिखा के ल्याऊंगी तमने। मेरे तीन ठोड़ खेत हैं बेबे, और इसके काका के आड़ै दो, दो, चार, छः किल्ले हैं इसके आड़ै, छः, सात, पाँच, पाँच छः हैं ना, दो, दो, चार, पाँच, छः, 6.5 किल्ले हैं उसके आड़ै, 6.5, हाँ, इसी साइड। और मेरा आड़ै 1.5 है, एक यो और आधा वो। चलो, उड़ै और ले चलूँगी तमने। एक यो है वे, आड़ै तो तरेड़े पाटे पड़े हैं, देखो धरती में इतनी तंगी हो रही पाणी की। यो राम जी एक मींह मार दे तो ठीक हो जाए। देखो म्हारा तो अड़ंगे की चालत होगी है, दया हो रही। इनमें तो मन्नै ही भांडणा ही पड़ेगा, रोज तड़के आया करूँगी दाती लेकर न, पाणी तो इनमें रुकणा नहीं। अरे इतना पाणी नहीं रुकेगा, अड़ंगा तो लाजमी है भाई होवेगा, ये तो लठ तो मोटा बेरा हमने। और बढ़ जाएंगी तो घणी ठीक रहूंगी, क्योंकि इस खेत का अड़ंगा 15,000 में जाकर पाट्या था। सारा अड़ंगा की बात करूँ तो न्यू लगा लो, कम से कम 35,500 का अड़ंगा पाट्या था वे बाणो। यो देखो दे, यो और इब तो 2 रुपये लाऊंगी वह भी मेरे हैं, बचाऊंगी वह भी मेरे हैं। तो घरा खाट तोड़न तो कोई फायदा कोन्या। या धरती ते पट हो रही है, ट्यूबवेल और दूसरी जगह चाल रहे होंगे ना ज्यादा, तो दाती लेकर लागना पड़ेगा वे मन्नै तो इनमें। दे देखो, अड़ंगे की चालत होगी इनमें, ये या हो रही ना वे। तड़के तो मैं तो अपना अड़ंगा पाड़न लागूंगी, छोड़ के सब क्या है ना। ठीक है बेबे, व्लॉग बने जाएंगे जिसा टाइम होगा। मन्नै तो अड़ंगा पाड़न में फायदा लग गया इतने के। ये देखो, ये तो चोखा हो रहा है, ये यो हो रहा है। देखो, धरती भी पट हो रही है, पाटता तो कोन्या, खरखरड़ा टूटे है पाणी में, सही पाटे यो, पर फिर यो कंट्रोल में नहीं आओगा। मन्नै तो इसा लग ही भी भांड लूँगी ना, तो घणी बढ़िया रह जाऊँगी। तड़के सांझ दोनों टाइम आया करूँगी वे। या देखो कितनी मिर्च सी इब्बे पाड़ दी, इतनी तो मन्नै हांड हांड कन। ये घणी सही रहूँगी वे। पाड़ ए लूँ इसने तो मैं। इब तक घर में कोना रहती, खेत में वार हो रही है। खामखा इसा ए माहौल है खेत का। न्यू कह देंगे, ओड़ बर ने के करण ने गई थी, एकली ने ठीक कोनी आड़े रहना ओड़ बर ने। तो अपने घर ने जाने में फायदा है बेबे इस टाइम पे तो। इब न्यू है, थोड़ा थोड़ा है, आ जाएगा देखो कंट्रोल में। ये देखो, ये दे जो कोडोड़ जूड़े हो रहे, ये फिर कई हजार में जाके पाटेंगे ये जूड़े। ये देखो, यो राम बरस जाए ना तो इतना अड़ंगा होना कोनी था, बिना राम बरसे हो रहा है यो इतना अड़ंगा। ठीक है, तो भाई अपना घर आए चालां, इतने अड़ंगा हाथ में ठा रही हूँ। यो देखो बे, जमींदारा दिखे बेबे, कहना आसान है, यो जमींदारा न्यू ए ना है। कई बाण कह दे हैं सीमा न्यू है, न्यू है। सीमा आली लाइफ न जो जियो, सीमा आली लाइफ का सीमा ए ने बेरा। हाँ ठीक है भाई, अपना जमीन है, पर बिना आदमी या जमीन किमे काम की कोन्या। ठीक से, आदमी है ना जब या जमीन है। न्यू कहा करे खेती खसम सेती, लुगाई के कर ले। ठीक है, इब आगी ओड़ बर ने, फिर तो डर तो होए रहा भाई इस टाइम खेत में। या बबली की ज्वार है, यो डोला खेत गाम में जा है, ये घर दिखण लाग रहे। 2.5-3 किल्ले, 2.5-3 किल्ले हैं शायद गाम, चौथा किल्ला म्हारा है गाम तै। और यो न्यून रोहतक है, अरे मैं न्यून तै घूम के न्यून जांगी उड़े न्यू गाम में, न्यू घूम घाम के। तो वे दूसरे ने ज्ञान पेलना बहुत आसान है, करना बहुत मुश्किल है। नहीं, डांगर कम राखें थे, न्यार के खेत खड़े हैं, मोटा मोटा चकरांड का छोड़ रखा है। हर एक या शीशम हो रही है मोटी, इन्हें बेचांगे दखा, घणी पुरानी हो रही है, चाहे इसने जंगवाऊंगी तले तले तै, देखांगे के करना है के नहीं। चलो बेबे, इब तो घर आए चालूं हूँ। अबे मन्ने तो ना रात ने नींद भी नहीं आई, आ ली हूँ खेत में, शक्ल देखो किसी हो रही है। या खेती बेबे बड़ी माड़ी है, पर न्यू है बे, जिनका नौकरी कोन्या ना, उनका तो यो एक आखिरी हथियार है, न्यू मान लो। ये उड़े तो लागी थी, ये वा मेरी स्कूटी दिखण लाग रही उड़े तो, यो फेर तारती तारती आड़ा आ ली। यो अड़ंगा पड़्या दिखता हुआ कि मैं डोला पर काढ़ काढ़ बगाया ही जो न्यारा यो आड़ा का घणा था। तो इब का तो होगी बे मैं स्याणी। ये देखियो पाड़न लाग रही हूँ दाती दूती गल। और किला छोटा ना होता बेबे, कहण में किला है, बड्डा बहुत है, जो बड़ा है उसने बेरा लागे है। पाछली गेड़ बेबे इसमें है ना इतना अड़ंगा हो गया था, आखिर मैं उरे ना ये कोन्या, और इके काका ने बताई कोन्या अड़ंगा हो रहा, जब कत्ती घणा हो लिया ना, दोनों वाला का अड़ंगा हो रहा, गैर लाग के पड़वाया था बेबे। न्यू देख ले, चार वो पाड़न आली थी, मेरे पे एकली पे लिकड़े भी नहीं था उनका, इतना अड़ंगा था खेत में, न्यू कत्ती आखर के आगर ना वो अड़ंगा था। तो इब का पहला ही बड़गी मैं तो, अड़ंगा तो खरीब भी हो रहा है। देखो जड़ाबे दिखते होंगे कोडोड़ सामक के, पर न्यू है मैं इब हलवा हलवा गैल गैल पाड़ दूंगी, हंडाऊं तंगी खर मजदूरां ने भी। जब इनमें पानी होगा, इब खाली है बे, खाली में स्वाद ना आंता। इब जो खेती करे उनका तो समझ में आ जाएगी बे, जिन जो ना करते उनका ना आवे समझ में। तो इब मोटा मोटा तो मैं पाड़ दूंगी, सारे किला मांडूंगी सै जी रोज। तड़के सांझ दोनों टाइम में आऊंगी। हाथा की शक्ल देखो पड़ी रहेगी बे। किसे के मुंह आ कहन लखाण तो अच्छा अपना करके खा लिया ना, वो घणा बढ़िया है। वह देखने यार पाड़न वाले मेरे मुंह के नहीं देखे, वीडियो बनाऊँ देख ले। और देख ले वे सूं सूं करे हैं चुगरदे ने खेत। अरे 9 बजे होंगे, मैं आ ली थी 8 बजे खेत में, मन्ने घंटा हो गया आई ने। और क्यों यो एक फेर उड़े तो लेकर देखो, आड़े तो तार दिया है। मन्ने के रात ने नींद आई बे कल, वाह पहला तुमने वीडियो देखी होगी, वाह सांझ की खेत में आके बनाई थी सांझ के टाइम पे। तो फिर मखा नू तो काम ना चाले सीमा, मंड जा। ये देखो, ये दे जड़ाबे, ये जो मैं पाड़ू हूँ, ये जो अलग तो दिखे है ना, यो अड़ंगा, ये यो न्यारा। आड़ा तो बे कती बरसात कोने, देखो क्यूकर तो रेड़ पाट री दिखती होगी ना तुमने। यो राम दुखी ए ना कर रहा है, कितना तो नरा चढ़ा रहा है। अर न्यार देखो बे ईखां में क्यूकर खड़्या, आड़ा तो नरा न्यार होया कर। कदे तो बे इसा टाइम था, एकली न्यू डट्या नहीं करती, खेत में गैल आया करता। असल तो उसका आगे तो मर्जी का सौदा था बे, वा जिंदगी तो के कहनी के बात है। पर न्यू सोचूं हूँ, आगली इस तै और कम तै कम किसे के कर्जवान होण तै तो अच्छा अपणा करके खा ल्यांगे, वो बढ़िया है। वह सिर हो जाएंगे, वह भी तारणे हैं। अर किसे और कै दिहाड़ी मजदूरी करण जाण तै तो अच्छा अपणा कर ल्यांगे, वो बढ़िया है बेबे। इब मैं न्यू हांडूं के वीडियो बणाऊँ, ल्या मैं प्रमोशन करूँ, इतना किसे की प्रमोशन करांगे, अपणा घर का खेत का काम करके ना करांगे। ठीक है बेबे, तो लाग रही हूँ पाड़न। ठीक है बेबे, ठीक है, तो बेबे पाड़ लूँ, सीळा मौसम हो रहा है। मींह आ जा तो ठीक हो जा, गर्मी भी कम हो जा, पाणी भी हो जा। बिना पाणी अड़ंगा पाड़न में स्वाद कोन्या आंता। सारे तो पा गार के भर जा हैं। अर माखी चपटै है नरी भाज भाज। अपणी राय दियो बेबे, के कहणा चाहोगी? ले बेबे, हो गया सुमन का बटेऊ पाणी संभाल के। पाणी चाल रहा है, दिखाऊं तुमने। मैंने पाणी भी नहीं पी लिया, इब लग। ये देख, पूरे फेर में हांडगी एक में, जो मैंने सीध सी ली थी, पाड़ पाड़ यो डोला करके गेर दिया है। इब एक बार न्यून पाणी चाल रहा है, न्यून जा। ट्यूबवेल चाल गया अपणा, इब ठंडे ठंडे पाणी में पाड़्या है, जी सा आ गया। पर बेबे साची बताऊं, पिंडी भरगी है, सातल भरगी, घणे दिनां में काम करया है। शीशम देखियो बेबे, कै एक हजार की होगी या, बताइयो तम फिर भी स्याणी हो। एक बेबे न्यू बोली, सीमा, तन्नै डर नी लागता? मैं जब खेतां में काम करण आऊँ ना, तो न्यू कहूँगी, तन्नै एकली नै डर नी लागता? डर के लागै था? देखिए बेबे, यो रहा गाम, घणी दूर है, ये दे यो रहा, 1.5 किल्ले पर गाम सै। अर देख, न्यू न्यार न्यूर पाड़िए जा हैं। अर आज मौसम कति ठंडा कर रखा है राम नै, बरसता ना तो न्यू है, बादल कर रहा है, बरसेगा जब बरसेगा। अर वो मौसम कर रहा है कति ठंडा। सातल भरगी बेबे, घणे दिन में काम करया है छोरियो। करके खाण का तो न्यारा ही स्वाद सै। अर एक रोटी खा के आई थी चाह की गेल्यां, मैं खा के खाऊंगी। बालकां नै स्कूल में खंदा खंदू के नै, झाड़ू पोछा करके नै, अर जब आई थी, अर इब ये हांडे होड़ धान देखियो, गरल गरल न्यारे दिखेंगे, तमने दिखाऊंगी मेरी मेहनत। इब ते देख, आज कितने छीदे अर बोदे दिखे हैं, लेकिन परल्या के ठाडे हो रहे म्हारे ते। वे खैर पहला भी लाग रहे हैं बेबे। बेबे, सुख तो त्याग दिया, ठीक है। अगर आगला टाइम सुखी बनाणा है तो बेबे, इब तो काल पाणा पड़ेगा। इत थोड़ा लाणा है, घणा लाणा है, सारा मन्नै सोचणा है, ठीक सै। अर माठी तो मैं कदे भी ना थी बेबे, कदे न्यू सोचो इब घणा कमावै है। इब तो खैर करणिया ना रहा, ज्यां तै करणा पड़ गया, ना तो साझ में तो भतेरा करया। न्यारी होए पाछै तो उसनै छुटवा दिया था, मन आया करया बेबे न्यारी होए पाछै तो छोड्या तो देख फिर भी नहीं, क्यों इस आलप की कमाई ना थी बेबे। म्हारै जमींदारे का काम है, के बेबे म्हारै नौकरी का काम है, जमींदारा तो जमींदारा हो है। पर न्यू था मजदूरां की गैल लाग जाया करती, जी करता के बैठ गई, जी कर गया जब करण लागी, जब न्यू था। अर इब तो बेबे करणा पड़ेगा, इब तो दिहाड़ी भी बचाणी पड़ेगी, काम भी करणा पड़ेगा। पर मन्नै दुख कोन्या इस बात का बेबे, करके खाण का कोई डर कोन्या। कई बाणां नै न्यू इसी सोच सी आओगी, न्यू कह, "तुम जमींदारा करो हो।" बेबे, ब्याह तो जमींदार कर राखी, जमींदारा तो करणा पड़ेगा मेरी बाण। और बता, जमींदारा कुण करणा होगा मेरा? एक दिन करेगा कोई, दो दिन करेगा, किसे के स्याना तळै दबण तै तो अच्छा अपणा कर ल्यांगे, वो बढ़िया। अर करे भी कोन्या, स्यान के करेंगे? मैं तै न्यू कहूँ, ठीक सै, भगवान की दया तै इसका काका है, बाया बोई अपणी करी जा है, खाद बीज आप बगवा दे है। जो मेरे करण का है बेबे, वो मन्नै देखणा ए पड़ै है। एकला काका भी के करेगा जब मैं घर तै ना लिकड़ूंगी, मन्नै भी देखणा पड़ेगा। एकला काका कड़ै कड़ै अड़ै बेबे, अर इसनै तो कदे कर भी ना राख्या, यो आप ही फंस्या है। ना तो हम न्यारे बेशक हो रहे थे बेबे, सारा रवि का पापा करया करता, कदे भी न्यू न्यारेपण आली तो बात ना थी। टाइम है बेबे, किस पे पड़ जा, के कर जा, के करणा पड़ जा, तो बखत बखत की बात है। एक उरे नै लखावै थी, डोले पर तै पड़गी होंती। देख दिखाऊं जा, मेरे कन्नी लखावै थी, पारे पटकर डोले पर धड़ाका लग गया होता। पाधरी पाधरी चाल ले ताई। दोपहर के 12 बज गए अर पायां की शक्ल देखो पाणी में बड़े तै। घणा तो कहती नी, पौणा किल्ला तो लोवा ला दिया होगा ना, अधवाड़ तक कती लाए ला दी। क्यों इतना अड़ंगा कोना था ना, सीधे सीधे जाड़े बड़े बड़े जोटे से थे। ओ तेरी का, दे ही गई आकड़, घणे दिन में काम करया है। भर गई पिंडी सातड़ पाणी में के, पड़ना के स्यान है। क्यों लाइट भी आ गई थी फिर, पर तड़कै इसने निचोड़ कर जाएंगी पक्का, सारे में हांड जाएंगी। फिर वा उड़ै अधवाड़ है, उसमें बड़ूंगी, वा जो दिखाई थी पहला, उसमें बड़ूंगी। और इब चालां बेबे अपणा घरां, टाइम हो लिया है 12:30 का। इब टाइम तै न्यू सोच लो घरां चालण का हो ए रहा है। नहा के नै रोटी खाऊंगी, एक रोटी खा के आई थी बे चा गेल्यां। चाल बे सुलेखा, सुलेखा नाम है बे मेरी स्कूटी का। कदे न्यू कह सुलेखा किसनै कह है तू, सुलेखा है अपणी स्कूटी का नाम। अपणी दाती गेर ले हाँ उल्टी। चलो बे, चलते हैं। वे खेत में तो आके पा भी नहीं धोए। यो पार्सल लगवाणा है जरूरी। एक बार यो पार्सल लगवा के इसका वेट करवाऊंगी, डाकखाने आला इसने लगवा देगा। देखो पा भी नहीं धो रही। जाऊँ भला इसका वेट करके डाकखाने आले ने यो दे के आऊँ। साथ की साथ यो सूटां आला काम, काम बहुत है, बेहुआ लग है, जिंदगी नू नहीं क्या करे। बस दुख सर दुख में मजा है। खेत के कपड़े धो दिए आके न, अर देख मौसम आओ आण न हो रहा है। मींह रोहतक तो जणू बरसण लाग रहा है, इतना काला हो रहा है। नहा ली हूँ मैं, ये खाऊंगी रोटी। ये बनाऊंगी मैं अपनी दो रोटी। ये चलाई गैस। अर यो चून धर के गई थी, बस सिगड़ी रोटी मन्नै अच्छी ना लग। आए वह भी पो दी, यो चून ठा के गई थी मैं। अगी ना यो गेर दिया बुआ ने। लो बे छोरियो, जमा बना लिए हैं अपने तो रोट। ये देखो, नूनी घी लिया हला ऊपर तै, दो रोटी बनाई है। छकम छकी भी ना मैं, ऊपर तै तैया मिर्च और एक मग्गा सीत का। इधर ली मिर्च बेबे, और मौसम ता मन कपड़े तार लिया, आगी एक आधी, एक आधी बूंद है। देखो, मेरी ये बाट देखा था राम घरां आने की, तू घरां आ जा। तो चलो भाई, कर लियो आराम, थक रही हूँ। 1 बज गया, इब 2 बजे रवि आ लेंगे, फिर उनकी रोटी राटी देनी। तो भाई, आज के व्लॉग में इतना है। तमने किसा के लग गया व्लॉग, किसे लग गए हैं, कमेंट मैसेज जरूर करया करो बे। और जो नई बाण आओ तो चैनल ने सब्सक्राइब कर दियो। तो राम राम, टाटा, बाय बाय।